जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला खबर मन ला देखबो विस्तार ले। बात करबो गरियाबंद जिला के। निषाद समाज कोसमबुड़ा द्वारा नदिया खड़ म स्थित निषाद भवन म गुहा जयंती अउ रामायण कथा के प्रोग्राम रखे गे रहिस। कार्यक्रम के शुभारंभ भगवान श्री राम, माता जानकी, लक्ष्मण अउ भक्त गुहा निषाद राज के पूजा अर्चना करके करे गइस। ओकर बाद निषाद समाज द्वारा भव्य शोभा यात्रा निकाले गइस, जेमा श्री रामचंद्र, माता जानकी अउ लक्ष्मण ल गुहा निषाद द्वारा नाव ले गंगा पार करात हुए चलित झांकी के रूप म दिखाए गइस। शोभा यात्रा म बहुत संख्या म समाज के महिला, पुरुष अउ लइका मन शामिल होइस। विशेष अतिथि के रूप म जनपद अध्यक्ष तोकेश्वरी मांझी, जिला पंचायत केसरी ध्रुव, जनपद सदस्य लता ध्रुव, सरपंच कौशल ठाकुर समेत समाज के प्रतिनिधि उपस्थित रहिन। गुहा जयंती कोसमबुड़ा घाट राम जानकी मंदिर से झांकी के रूप में निकल कर गांव कोसमबुड़ा में भ्रमण किए। कलश, महिलाएं कलश लिए घूम रहे हैं और पुरुष गाजे बाजे के साथ सब पीछे पीछे, साथ ही साथ पुनः कोसमबुड़ा को भ्रमण करते हुए राम जानकी प्रांगण में आकर के समाप्त हुआ। तत्पश्चात भगवान राम लक्ष्मण जो बनाए हुए अपने बच्चों को, उसको बैठा करके उनकी पूजा अर्चना पंडित के द्वारा किया गया। तत्पश्चात रामायण कार्यक्रम महासमुंद सोरिद का एक रामायण पार्टी, जिसमें उसका 2 घंटा कार्यक्रम चला। केवल झांकी निकाल के सभा ला संबोधन करत रहे ना, समाज के सबो सियान सकलाए रहय, उनकर मन के बीच में जो भी हमर मन के चर्चा परिचर्चा होय, ओकर बाद में कार्यक्रम ला स्थगित कर देत रहेन। और ये साल हमर मानस मंडली, शारदा रानी मानस मंडली सोरिद के आए रहिस हे, बहुत अच्छा, मतलब कहा जाए, उनकर मन के जो कार्यक्रम सराहनीय रहिस हे। ओकर बाद में जो पहले छोटे छोटे अतिथि मन ला बुलात रहेन, सरपंच ला बुलात रहेन, समाज के प्रमुख मन ला बुलात रहेन, लेकिन ये साल हमर बुलाए में आए रहिस हे, तोकेश्वरी मांझी आए रहिस हे। बिलासपुर।